बस डब्बा है ना घणो तूफान सवाल बड़े डब्बो कौन है देखो खुश है बा खुश हो और केड़ा हाल केड़ा हाल शुक्र अल्लाह का खुश हो खुश हो रोई सुना तई हां सुना तई सुना तो मारे कोई बात सही कोना सुना था मदीने में पान मिलो हां खुश है नो लाल बख्शे शुक्र अल्लाह जा असां अब मदीने में मिलिया शुक्र अल्लाह जा तू खुश है मदीने में छेरा मिलियो मदीने हिन पासे जेको आहे अलाए टेवी छतरी जॻह छतरी कोन हूंदी आहे मथे परे खां मस्जिद खां निकितुसि नज़र मुंहिंजी हिन ते पई यार अलाह न बोले मूंखे शेर मोहम्मद थो लॻे वेझो थियुसि अरे शेर मोहम्मद तूं हिते अलाह घुरायो उमिरि ते वियोसि न मूंखे शेर मोहम्मद मिलियो हुते इनखे 2 साल पसी गॾु साईं पाण जेको आहे उन ई साल में वियासीं न पाण मूंखे अलाह सां इहो निशानी ॾिनी बसि हाणे जिते किथे गॾिबो आहे हिनखे कंहिं मोकिलियो हो हा वीचारे मूंखे पैसा घटि आहिनि तो बड़ा मोलू जो हिते जे मोलू शरीफ़ पढ़ी न तो के जो पुलिस वारा जलंदे हिकिड़ो इंटरंग में ॿियो उछले ईंदे हुन ते
असल ॻाल्हि थाल जी फिरो एतिरी देर टाइम ज़ाया कयो इहो लॻाए न छा थिया वाह साईं वाह वाह साईं